हमारा भारत के शान बाटे, पूरा देश में इनाम बाटे। 2024 में लेके अरे आई गोइल कप, यही से नाम हिंदुस्तान बाटे। 2024 में लेके अरे आई गोइल कप, यही से नाम हिंदुस्तान बाटे। ऑस्ट्रेलिया, इंग्लैंड, साउथ अफ्रीका, पाकिस्तान हो, सबके छक्का छोड़लक हिंदुस्तान हो। तो रोहित शर्मा हमार जान बाटे, हमारा देश के जवान बाटे। 2024 में लेके अरे आई गोइल कप, यही से नाम हिंदुस्तान बाटे। 2024 में लेके अरे आई गोइल कप, यही से नाम हिंदुस्तान बाटे। नमस्कार, प्रणाम। हम पूना सिंह राइटर। रउआ लोग कैसन लागल गाना? अगर ये पूरा गाना लेवे के बा तो हमारा मोबाइल नंबर पर संपर्क करी 95 10 85 7909। एक बार और रउआ सुन ली 9510857909। ए पर रउआ संपर्क करी। आई गाना हमरा से न्यू सॉन्ग लिंक बहुत बढ़िया मैटर बा, ए पर लिखाइल बा। एक साथ प्रणाम, नमस्कार।